त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, हमन आ गे हन रह, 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 रह। थोड़ा कम से कर। ग्राम ढिलवापुर मा, जो भाग जा बे। जो अपन शानदार कॉमेडी कर करके हमर पूरा ढिलवापुर निवासी ला हंसाथे, गुदगुदवाथे। त संगवारी हो, थोड़ा सा भाई से इंटरव्यू लेथन कि कहाँ के अस, के कौन गांव के अस, के तोर जन्मदिन का हरे। त संगवारी हो, ये बताही कि कहाँ के हरे अउ कौन गांव मा रहिथे तू। यार, मार, मार। एती आए तो दोबारा कहीं, मार कहीं नहीं, होथे, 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 होथे। दोबारा। सही हो तो भाग जा साले, भोसड़ी के। आए तो एक झन लइका हंस दिसे, त बात पर ज्यादा ध्यान मत दिया, वो लइका हंस दिसे कहले। त फिर से हमन इंटरव्यू लेथन कि भैया जी का कहना चाहथे। भैया जी नो हे, हमर काका हे, त काका ले बताबे का होना हे। मुंह में घुसेर दे निपोर के नीता। जय जोहार संगवारी हो, मैं हा ढलौआपुर के। और ज्यादातर तो छतरीगढ़ में रहता मैं हा। क्या बोला तूने? मोर जन्म होइस हे, मोर जन्म होइस बेटा। चलो तुम घूम जाओ। मोर जन्म होइस तेरा बस। त संगवारी हो, त काका हे, नहीं जाना कहत हे अपन जन्मदिन ला। त काका कहाँ ले होइस हे, ओला तो जानते होही। त काका कहाँ ले होय रहेस गा? मैं तो ऐसे बेटा घरे में होय रहे हंव। क्या बोला तूने? बाकी नहीं जाना, मोर दाई ददा मन जानही। त काका नहीं जाना कहत हे, त चला मिलथन एखर दाई ददा से। त काका, त तोर दाई बाबू मन कहाँ गए गा? दाई बाबू मन तो कहाँ कहाँ गए गा, दरुहा ददा हमर, दाई कहाँ कहाँ खेत खार जाथे। त संगवारी हो, तो काका कहत हे कि अपन दाई ददा भाग निपोर के ते मोए सुन ले।